इस सुंदर वचन के लिए हमारे मन संजू दादा के धन्यवाद करीला। एक बार जोरदार ताली। और अगला प्रवक्ता हमरे कर गांव पर ही महबूल बाबा अपन सुंदर वचन से ये जो माहौल है के संबोधित करवाए और एक दो डायलॉग के साथ करवाए। महबूल बाबा। हाँ तो देखो एखन तो हर जगह कर समस्या रौरे मन जानते हैं और हर तरह कर रोज जगह आय के आदमी संपर्क भी बनाते, मगर एक चीज रोज के मानना है कि लोहा नाम तो एक है मगर ऊपर में भी तासीर अलग अलग है। नाम एक है तासीर अलग है। से फिर हमरे के समझे है कि हमरे कर जे अंगना दूरा कर अगर आदमी रही तो रात हो या बिहान हो या साँझ हो हम जाए के और ऊपर छिना अपन समस्या बता सकीला। और कहा के कहे एगो कि दूर कर ढोल सुहावन तो जाए तो हुआ देखब नहीं तू एक गो बाजी मगर तू कहबे कि बाप रे बाप हुआ ऐसा खेलत है तो दूर कर समस्या दूर ही रहेला और धीरे से है नहीं तो हम हर मामला के कर सकीला। देखो हम बहुत खुशी होली कि हमरे घर अब नया परिवर्तन कर वास्ते नया चेहरा अपने मन कर सामने आए के बैठल है और हमरे कर बगल तीर है। हुमला हर वक्त हमरे शाम कहूँ बिहान कहूँ जखन कहूँ जाइला और उकर बगल में तेलगा जानी लगी आवाज नहीं निकला हमको बुझाला है नहीं। हाँ। सोचू कि हुए कर और मन के ऊपर डंडे बहुत बड़ा मतलब है कि उनकर देन है कि हमार अंगना करने सा हमार सेवा करे वास्ते रोड के सामने आए के बैठल है। और इधर से पहले भी कितना के खटुली नहीं कि कितना कर समस्या के दूर कर दिला। अगर छोटा मोटा समस्या रहे तो उनके समझाए के घुराई देते रहे, अगर बड़ा रहे फिर भी उनके प्रयास करते रहे कि समस्या हमारे स्तर से ये बाहर ना जाए उनके हम कर दे। देखो हमरे बहुत तरह का समस्या से जूझा थी आज विशुद्धपुर क्षेत्र में। हमरे कर देखू विकास के पहले रोजमन देखू का होई विकास हमरे के कितनो जिताली होलक पास और हमरे सब पब्लिक बैठल है जुटा से ले आदमी आ जाए है खा कि अब होई और जिताल तो विकास सुनले ने। इकर से पहले रोजमन देखत रही कि हमरे करुणा से झल रहे कि नहीं है, मगर हमर ई देखू उकरो समस्या से जूझलक जेकर बारे में हम बनाए रही कि अभी भारत में आया है कोरोना वायरस, हर इंसान का बिगड़ गया फेस, गड़बड़ाल था मेरा भारत देश, झारखंड में कम मगर दूसरा जिला में पकड़ लेता रेस, सब आदमी हो गया पसम पेश, जो नियम का पालन नहीं किया उसके ऊपर हो गया केस। इसलिए हम लोग झारखंड वासी और हम लोग के डर से भगा कोरोना वायरस और हम लोग सोच रहे हैं कि कैसे बचे मेरा भारत देश, जो बाल बच्चा घर में रहेंगे बेस। अच्छा था मेरा सरकार जो हर गरीब का बेड़ा कर दिया पार, इससे पहले सबका बंद था कारोबार, बैठना भी नहीं था दो चार, ये है करुणा का मार, मगर अब करुणा मान गया हार, सबका बेड़ा हो गया पार और अच्छा से चल रहा है कारोबार। एक और आया था खुशी का दिन कि सरकार फ्री में दिया वैक्सीन, इससे पहले लोग कहता था जाके कीन और ये तो तुझको नहीं मिलेगा वैक्सीन, मगर खत्म हो गया वो दिन, नर्स और सहिया घर घर जाके दिया वैक्सीन कि कोरोना ना आवे फिर और खुशी से जिंदगी बीते। तो अगर हमरे के खुशी चाहे है तो अपन स्थानीय नेता के चुने। का रौरे मन के हम एक चीज पूछे चाहत ही, रौर मन के एक चीज हम पूछे चाहत ही कि हमरे कर जगन्नाथ बाबू में अगर रौर मनक माया है क्षेत्र कर विकास करवाए है तो रौरे मन दिल से कहो कि हम कटहल छाप में 8। देखो अरे कितना अच्छा नंबर भी मिले 8। अरे रौरे मन जीतल बाद राजपाल नंबर भी है 8 और जीतल बाद रौरे मन चली राजपाल, काहे कि हमर जकर आदमी है खास है और बाहर आदमी आए के नहीं कर सकेला मने कोई काम, और नहीं तो इनकर माध्यम से रोड करम जा और काम ऐसा करना कि क्षेत्र में नहीं हो पाए बदनाम, करते करते हो जैसा अगर नहीं बनी तो चला बाबा धाम हुए सुख बनी का। हाँ, तो ये वास्ते हमारे आयो बाबा मन भाई बंधु मन बेटा मन से आग्रह है कि कम से कम एक चांस होए चाहिए है नहीं। अगर देखो कपड़ा है पुरना है तो दिल बदल जाए क्या अभी पुरना है नहीं नया ले कहीं लेकिन नहीं। और वह तरी अब हमरे के सोचे के कितना दिन तक ऊपर बन के रहा है। देखो एखन देखो रोटे में खाल के देखो नहीं जंजर अगर लेडीज है वो बीमार पड़ गया डिलीवरी ऐसा में है अगर उके लेगा थी तो हमरे के कोई उपाय नहीं। तो सबसे समझदारी यह चीज है चले स्थानीय के रौरे मन चुनू, स्थानीय नेता के चुनाव तो हर समस्या और मनक दूर हो जाए। और हम चैलेंज के साथ कहती कि एकदम जाए के धैर्य के काम हो, कोई संकोच न है, जबकि कई चूक है समाज सेवी है आई नहीं और ये पीढ़ी जी गुजर चूक है तो आज हमने के सोचे का काम हो काम है नहीं। तो से वास्ते हम यह कहिला कि अब नया चेहरा लेके आए हैं हमरे के राजा और विशुद्धपुर क्षेत्र में हमरे के बजाय के बाजा और इनकर माध्यम अगर जीत जाता है तो खाना खाता जा कितना दिन में भुगता ताजा देखो ये के लागत है मजा चले हमरे के सामने आए के बैठल है राजा। हाँ अरे थपड़ियो कर तो सुनावा बाजा। हाँ तो रौरे मन के हम इतने कहा। हाँ अब एक चीज हम ये कहा कि उनकर कृपा से हमरे कर सहयोग से अगर आए जाते हैं हमारे बिशनपुर क्षेत्र में तो हम इनके एक चीज कहा थी सामने है कि के जब हमरे सब मिलके इस क्षेत्र का विधायक यानी हमरे कर राजा हो गए तो एक दफा रोल के सबसे भ्रमण करके रोल से मने करना है, नजरअंदाज नहीं करना है। बहुत के हम देखली कि उतने दूर तक माया रखे ना जितना दूर की पीढ़ी तक पहुँचे तक कर, जब पीढ़ी तक पहुँच गए उकर बात किनारा काट देवे ना। मगर हम तो जैसन देखा थी माहौल वो हिसाब से सिद्धांत ठोस है और ये ठोस सिद्धांत कामयाब हमरे के कामयाब से वास्ते हमार सब कोई से आग्रह है कि मिलजुल के जे निया है नी जाइन है 8 क्रमांक नंबर 8 में कटहल, अरे कटले तो सारा कर मामला करी हम और गांव घर में खत शुद्ध अभी जल और उकरे से हमरे कर शरीर के मिली बल और बड़ा सुंदर छापा है हमरे कर 8 क्रमांक में कटहल। मैं और कहीं जांच देत हूँ और इतने कह के अपन वाणी बंद करत हो, मतलब है कि रौरे मन के कहत हो कि जरूर रौरे मने अब अवगत हो गली और सिद्धांत कर है जे कि रौर मन के सारा के बैठाए के और रौर मन के सामने उपस्थित होलाए, इनकर भी हर काम के रौरे मने करूं और दिल लगाए के करूं और इनके भारी मत से विजय बनाऊ। कहे कर मतलब है का कि झकी लगा बिशनपुर क्षेत्र में रह के और 8 क्रमांक छाप में बटन दबाऊ कटहल छाप में हुमच के भाई बंधु मन देखू अपन सपना और हमरे कर करोड़ क्रांति नेता जगन्नाथ उरांव अपना और गांव गांव में हर नौजुआन अपन कटहल के पेपर के लहराऊ और हमरे कर करवट क्रांति नेता जगन्नाथ उरांव के भारी मत से। जय हिंद। बहुत बहुत धन्यवाद महबूब बाबा के। एक बार जोरदार तालियां। अच्छा एक बात में कह चाहना, बाबा हमरे घर जगन्नाथ बाबा इसलिए कहिला, कोई कहे ना कि बाबा कहा कि दादा कहा का कहा, मैं तोहरे के बताए चाहना कि बाबा हमरे काल कहिला 4 साल से 400 जोड़ा शादी कई है, मतलब बेटी कन्यादान कई है से लेके बाबा कही, हमरो कर से सबक बाबे ही। तो अगला ये अपन सुंदर वचन लेके आवे हमरे कर माड़ो राम होरी करम।